जोहार, ओलगतन होरमारिन। UGC net गही नोटिफिकेशन बरचकी रई, ईद 10 फरवरी ता नोटिफिकेशन रई। इय्या नू NTA, national testing agency, आद ओथरकी रई UGC net गही कत्था नू। दरा ईद बाचकी रई कि जे एग्जाम मन्ना बरी, आद एग्जाम मना लक्की रई, अरा फर्स्ट फेज नू जो मन्ना बा एग्जाम रई, अदिगी नोटिफिकेशन ओथरकी रई। जे एग्जाम जे रई आद फरवरी चंदो नू, ईद 21 तारीख, 22 तारीख, 23 तारीख, 24 तारीख गे मन्ना बरी। जे फर्स्ट फेज नू जे एग्जाम मनो, आद 57 सब्जेक्ट गे मनो, अरा अदिगी तेंगो कि एकसन एकसन हनी इदिगी एग्जामिनेशन सेंटर रई। हुरमी ती मुन्द नू तेंगा लक्की रई कि एका सब्जेक्ट गही एग्जाम एका तारीख गे अरा एका नेड्डा गे मन्ना बरी। इदिगी नोटिफिकेशन चिचका रई, एरोत इय्या नू। तो जे शेड्यूल कमचका रई, जे हनी UGC net गे कि दिसंबर गे जे एग्जाम मन्ना बरी आद एकला एकला मनो, तो फर्स्ट फेज नू जे एग्जाम मन्ना बरी आद तेंगा लक्की रई। फर्स्ट फेज नू जे एग्जाम मन्ना बरी आद Tribal and Regional Language Literature एकादे गे अंतर्गत कुँड़ुख़ गे मनी, कुँड़ुख़ गे नेट एग्जाम जो मनी, आद TRL गे मझे नू मनी, अरा इदिगी जे नेड्डा रई, जे चाजरकी रई, आद 22 फरवरी 2023 गे रई। तो 22 फरवरी गे ट्राइबल एंड रीजनल लैंग्वेज गे एग्जाम मनो। इदिगी एग्जाम दौ ती टूड़ा बचआ अरा इदिन नना। अरा इदी संगे संगे ने ने एका एका कुँड़ुख़र नन्ना नन्ना भाखा गे जे टूड़का रअनर, टूड़ो रअनर, आर हूँ एरा ओंगनर, इय्या नू एकासे एकासे रई। तो ई जो फर्स्ट फेज नू जो मना लक्की रई, ईद बग्गा हुरमी ती बग्गा भाखा बो हनी इदा सब्जेक्ट रई। तो इय्या नू कुँड़ुख़र एकाद नंजका रअनर, अगर फोल्क लिटरेचर नंजका रअनर, नना लक्का रअनर, या निकिर हनी संथाली नना लक्का रअनर, बोडो नू, होले आर इय्या नू एरा ओंगनर, या एंथ्रोपोलॉजी नू ने नना लक्का रअनर, कुँड़ुख़र आर गे हूँ एग्जाम नेड्डा जे रई, 22 फरवरी गे रई, आर्कियोलॉजी नू ने नना लक्का रअनर, आर गे हूँ 22 फरवरी गे रई, लिंग्विस्टिक नू नना लक्का रअनर, आर गे हूँ 22 फरवरी रई, म्यूजिक नू नना लक्का रअनर, आर गे हूँ 22 फरवरी रई। असमिन नू निकिर नना लक्का रअनर। तो एन्ने लेखा ईद 57 गो जो सब्जेक्ट रई, अदिगी चिचका रअनर। तो 21 तारीख, 22 तारीख, 23 तारीख अरा 24 तारीख फर्स्ट फेज नू एग्जाम मना लक्की रई। इदी संगे संगे ओन्टा नोटिफिकेशन और बरचकी रई। आ नोटिफिकेशन जे रई 13 फरवरी गे उरखकी रई। ई 13 फरवरी गे जे हनी तेंगका नोटिफिकेशन रई, इय्या नू 10 फरवरी गे जे उरखकी रहचा, जे एकादे गे तेंगका रहचा, एका एका सब्जेक्ट गे मन्ना बरी, जे 21 तारीख, 22 तारीख, 23 तारीख अरा 24 तारीख फरवरी गे जे मन्ना बरी एग्जाम नेखा सब्जेक्ट चिचकी रई, आर गे सेंटर अक्कुन तेंगतारकी रई कि सेंटर एकसन मनो अरा एकसन एकसन हनी अलॉट मंजकी रई, अन्ने लेखा एरा ओंगनर। पहें ईद तेंगा लक्की रई कि ईद जे रई अक्कुन हनी एडमिट कार्ड अक्कुन मल तेंगका रअनर, एडमिट कार्ड अक्कुन मल चिचका रअनर, एडमिट कार्ड ख़ोख़ा नू चिओर, बस तेंगका रई कि एकसन निंग्है एका शहर नू निंग्है सेंटर पड़ारकी रई। इदिन एरा गे लिए बस एन्दरा हूँ मल नन्ना रई, हनी अइय्या नू UGC net गही वेबसाइट नू काना रई, असन इदिन काला दरा हनी application number, date of birth, इबड़ा सब सजो दरा एरोर, होले अइय्या नू तेंगो चिओर कि नेखय सेंटर एका जिला नू पड़ारकी रई। इदी ख़ोख़ा नू हनी मुन्द चंदो नू ओथरोर कि एकसन सेंटर नेखय ख़क्खरकी रई। असन कालो दरा असन एग्जाम ठी टूड़ोर। तो अक्कुन एन्ने लेखा बआ ओंगदत कि एडमिट कार्ड अक्कुन मला ख़क्खरकी रई। इदी संगे संगे बढ़िया से दौ ती नना उठी। अरा ओन्टा कत्था और तेंगोन, ओन्टा एप्लीकेशन रई गूगल प्ले स्टोर नू ख़क्खरो, अदिगे नामे रई रंपा एकेडमी, अइय्या नू काला दरा नीम फ्री टेस्ट सीरीज हूँ ज्वाइन नना ओंगदर। लेकिन ती बग्गे बादरा एन इन्ना ता कत्था मुंजा लक्कादन। होरमारिन दव बाखदन।